इयों है के राजा विक्रम। अरे। वे उजनी शहर रे मों राज करता। हवे। उजनी रा राजा वीर विक्रमादित्य राज करता और राजा वीर विक्रमादित्य। अरे। ए भरतरी रा भाई जा विक्रमादित्य। हवे। तो एक बार री बात है। आहा। राजा वीर विक्रमादित्य आपरी सभा रे मों, महल मों सभा रे मों आवे हा। हवे। उण समय रे मों कई है के कई उण नगरी रा लोग और एक उठे एक योगी हो, हवे। वो उण सभा रे मों उपस्थित हुयो। ओहो। आपो आप कोई भेंट रूपी वस्तु लेन आवे, आवे। और कोई आपरे जकी समस्या वे, आहा। बा समस्या राजा वीर विक्रमादित्य ने बतावे। हवे। कि हे राजा, हे राजन, म्हारे आ समस्या है और आप म्हारा राजा हो। हवे। आप तक मैं बात बताऊं और आप म्हारे समस्या रो हल करो। हवे। और महात्मा कही है, हाँ। खेत रुखाळी बाड़ करे, बाड़ खेत ने खाय। खाय। राजा डंडे रेत ने, पसे कठे पुकारण जाय। जाय। अगर राजा बुरो काम करतो वे तो पसे कण कने फरियाद करे। हाँ। लेकिन राजा वीर विक्रमादित्य बहुत ही धर्मात्मा राजा हा, हाँ। शौर्यवान राजा हा। हाँ। तो आपो आपरा उठे दुख दाख वे, विक्रमादित्य यूं बेता बुआ आवे, बुआ आवे एक योगी, हाँ। जको राजा ने एक फल भेंट करे। हाँ। तो राजा वो फल ले परो न हावळ मेला दे। अरे। के भई आ भेंट रूपी है, अपनी प्रजा री भेंट है। हाँ। तो मोय मेल दो। हाँ। हावळ मेला दी। हाँ। भेंट सुरक्षित हकरी जगह रे माथे मेल दी। हाँ। हुआ भाई पन्नालाल, कई वे के राजा रे रोज री आई है जको नेम वे। हाँ। डेली आप कसेड़ी रे मों आवे, उण समय रे मों आप पहला प्रजाजनों रे हाथे मेल मिलाप हूँ बातचीत करता करता दरबार रे मों जान तख्त माथे बैठे। हाँ। और रोज रो नेम। ओहो। इयों करतो करतो वो योगी है जको रोज एक फल लान राजा वीर विक्रमादित्य ने दे। हवे। डेली। हाँ। एक दिन कहूँ एक विक्रमादित्य देखियो ओ फल रोज अपने योगी लान दे। हाँ। अन फल मों है कहूँ? ओहो। अब देखो तो खरी। हाँ। तो एक दिन कई कीनो के राजा उण फल ने काट्यो। हाँ। फल ने काट्यो, उण फल रे मोयनूं एक लाल निकली। हाँ भाई। लाल बहुत महंगी चीज वे। हाँ। राजा देखियो ने इतनी महंगी चीज ने आ फल रे मों। ओहो। और ओ योगी अपने रोज लान दे। हाँ। इनो कारण कई? हाँ भाई। भाई, ओ एक तो उनो स्वार्थ है या कोई अपने भेंट रूपी लेन आयो है। हाँ। इनो कारण कई, एक दिन पूछो। हाँ भाई। तो बे कई फल आवड़ा। हाँ भाई। राजा बे आपरे तलवार हूँ फल काट काट, हाँ। मों हैंग लालों ले लेन एक है जको मोटी परात ही भर दी हेटी। ओहो। उण परात रे माथे ओसार राख्यो। हाँ। राजा के काले कसेड़ी रे मोयने जाऊं। हाँ। इण परात ने आपे हाथ लेन जाऊं। हवे। आपे हाथ लेन जाऊं, योगी जिण टेम रे मोय। हाँ। वो फल लेन आई। हवे। मने फल भेंट करी। हाँ। आज दिन तक तो उणे आपे कई सवाल पूछ्यो कोनी। पूछ्यो नी। हवे। काले आपे उणे जरूर सवाल पूछो। हवे। के योगी थारो स्वार्थ है, थारो तू भेंट रूपी लेन आवे है। हाँ। वो कहूँ कारण लावे? हवे। हुआ भाई, दूजोड़े दिन, दिन उगो, राजा विक्रम तैयार होया, तैयार हो आपरे कसेड़ी रे में रवाने होया। हवे। हुआ पन्नालाल बे रवाने होया, आप आपरी समस्याओं बतावे, आप आपरा कोई भेंट रूपी राजा कने लेन आवे। हवे। और महात्मा कह्यो है, हाँ। राजा कने जावो जणो खाली हाथ नी जाणो। हवे। तो आप आपरी भेंट देन जिण समय में योगी रो नंबर आयो, हाँ। वो फल दियो अन राजा उण जगह वो फल नीसो नाख्यो। हाँ भाई। नीसो नाख्यो, फल टूट गयो। ओहो। और उण फल में एक लाल निकली। ओहो। बा लाल लेन राजा उण योगी ने बताई। हाँ भाई। कि योगी, आ लाल थू मने कण वास्ते दे? ओहो। और आप दो किण कारण हो? हवे। आज दिन तक मैं आपने कोई सवाल पूछ्यो कोनी। पूछ्यो कोनी। हाँ भाई। हाँ भाई पन्नालाल, हुंकारा तो अण तरीके हूँ आणा सहीजे और बहुत ही बढ़िया हुंकारा दो और लोग आपने बहुत ही ज्यादा पसंद भी करे है। बहुत सारा कमेंट आवे, पन्नालाल बहुत बढ़िया हुंकारा देवे, तो एड़ा ही हुंकारा आप देता रहो, हुंकारा ही बात प्यारी लागे। और महात्मा कहे नी, बात ने हुंकारो, फौज ने नगारो, तीखे हुंकारे बात प्यारी लागे। होवे। तीखा हुंकारा दिया जाओ ने बातों रा लावा यूं ही लिया जाओ। लिया जाओ। होवे। तो बातों तो हुंकारे माथे प्यारी लागे। हाँ। हुंकारा नी वे तो बात केड़ी। तो पन्नालाल उण योगी कह्यो, भाई, ओ फल तो रोज लेन आवूं हूँ। हवे। इणमें मारो स्वार्थ है। ओहो। ओ भेंट रूपी तो लावूं हूँ। हवे। इणने हाथे हाथे मारो स्वार्थ जुड़ियोड़ो है। हवे। वा पन्नालाल, स्वार्थ रो नाम लियो। राजा आपरे कसेड़ी रे में जान बैठा और योगी ने कह्यो, भाई, आप बताओ। हाँ, हाँ। मारे हूँ कऊँ स्वार्थ है और मारे हूँ कऊँ साओ? ओहो। मैं आपरी किण तरह हूँ सेवा कर सकूं? हवे। कीकर मैं आपरी सेवा कर सकूं, आप मने आज्ञा दो। हवे। जद उण योगी कह्यो, राजा, हाँ, हाँ। दो बात है। हवे। एक तो मैं राजा विक्रम ने कहूं, हवे। या मैं वीर विक्रमादित्य ने कहूं। यानी एक तो राजा है, हवे। राजा ने बात कहूं या विक्रमादित्य ने कहूं। आहो। क्योंकि मारे काम राजा हूँ नहीं है, हाँ, हाँ। मारे विक्रमादित्य हूँ काम है। ओहो। जद राजा वीर विक्रमादित्य तो बहुत ही होशियार राजा हो। हवे। लोगों रा दुख हमजण वालो राजा हो। आहो। पर दुख भंजन राजा हो। हवे। और एड़ी राजा वीर विक्रमादित्य री तो कई बातों है। ओहो। तो उण योगी कह्यो, भाई, मारे विक्रम हूँ काम है, तो राजा वीर विक्रमादित्य को विक्रम ने आदेश दो। हवे। काम कांई है? ओहो। तो कह्यो, अरे विक्रम, मारी बात हुण। हाँ। इण पृथ्वी रे माथे अरे। थूं ईज एक एड़ो राजा है। हाँ। जको मारो काम कर सके। ओहो। बाकी बीजो मारो काम तो कुणी नहीं कर सके। नहीं कर सके। हाँ भाई। वा भाई, आ बात करी। राजा विक्रम कह्यो, भाई, मने आदेश दिराओ आप। हाँ भाई। तो के आदेश तो है ओ। ओहो। अठूं हाँ भाई। आपरी नगरी हूँ हाँ। दक्षिण दिशा रे मो हाँ भाई। पर्वतीय इलाको है, घणा हारा पर्वत है। हाँ। भाकर है। हाँ भाई। भाकरों रे मो मोटी मोटी गुफाओं है। अरे। और उण डूंगरी रे बस में हाँ भाई। उठे मारो धूणो है। हाँ भाई। उण जगह बैठो मैं हवन करूं, हाँ, होम करूं, हाँ भाई। और मारी सिद्धि री हाजना करूं। हाँ भाई। लेकिन मारे थोड़ो काम बाकी है। हाँ, हाँ। आज की रात हाँ भाई। आप उठे आवता वो, हाँ। तो दो मने वसन, हाँ। और नहीं आवता वो तो मने दो रो ना। ना। हाँ भाई। राजा कह्यो, मैं जरूर आऊंला। हाँ भाई। राजा रा सैनिक पाड़े खड़ा हा। बे कह्यो, रे राजा, म्हे आपरा सैनिक हों, हाँ। म्हे आपने अकेलो ने नहीं जावण दो। हाँ भाई। म्हे हाथे आलों। योगी कह्यो, राजा आवो तो अकेला आवणो, हाँ। और नहीं आवता वो तो ना देणो। अबे। पण आप आवणो तो है ही। हाँ। राजा तो वसन दे दिया, हाँ। कि भाई मैं तो भाई पन्नालाल उन्ना जका विक्रम रा बे जो सैनिक हा, हाँ। बे राजा ने के, राजा, म्हे अकेला थोने जावण दो कीकर? हाँ। मोरो को फर्ज है। हाँ। मोरो ओ फर्ज है कि मैं आपरी सुरक्षा राखूं। हवे। और मने ठा है आप बलवान राजा हो, हाँ। लेकिन सेना तो आपरे हाथे रहनी चाहिए। हवे। फिर भी राजा विक्रमादित्य कह्यो, भाई, मैं वरदान दे दियो, हवे। मैं वसन दे दियो, इण वास्ते मैं अकेलो ही जाऊं। हवे। वा भाई, वो योगी तो आपरे उठे मसाणों में जान आपरो काम शुरू कियो। ओहो। हवन करणो शुरू कियो। हवे। अठीऊं राजा विक्रम आपरी लीनी है तलवार। हवे। आपरो घोड़ो हणगारियो है। ओहो। घोड़ो हणगार उठूं रवाने होया। हवे। जठे उण योगी एड्रेस दियो नी, हवे। उण जगह बे रवाने होया। आहा। रवाने होता होता बुआ गया, बुआ गया, बेतो, बेतो, बेतो ठेठ जठे भाकरों रे मों बो योगी हवन करतो उठे पूग गया। ओहो। और उण योगी कह्यो, आओ राजन आओ। हाँ भाई। राजा विक्रमादित्य कह्यो, रे मैं राजन नहीं हूँ। हाँ भाई। खाली विक्रमादित्य, हाँ। खाली विक्रम। ओहो। क्योंकि मैं राजा बणन नहीं आयो हूँ। हाँ भाई। अगर राजा बणन आयो वेतो, तो मारे हाथे सैनिक वेता। हाँ भाई। और मैं आपने आदेश देतो, हाँ। मैं राजा री विधि हूँ नहीं आयो। हाँ भाई। खाली विक्रम ही हूँ। ओहो। तो उण विक्रम रो स्वागत कर्यो। हाँ भाई। कह्यो, विक्रम आप बैठो। हाँ। विक्रमादित्य के भाई मने आदेश दो, काम कांई करणो? हवे। के आया हो, 2-5 मिनट बो, पछे आपने काम तो करणो हीज है। हवे। विक्रमादित्य उण हवन रे कने बैठा। आहा। और उण योगी कह्यो। ओहो। कह्यो विक्रम। हवे। अण हवन हूं दक्षिण दिशा रे हमें। हवे। दक्षिण दिशा रे हमें 4-5 कोस माथे। हवे। 4-5 कोस माथे घणे जंगल रे मो। हवे। मसोणों रे मो। ओहो। झाड़के रे माथे एक ऊंदो लटके। हाँ। मुर्दो। हवे। ऊंदी लटक री है बा लाश, उण मुर्दे ने लेन आवणो। हवे। और बिणे मोयने बेताल रे। ओहो। उण बेताल ने लेन आवणो। हवे। और बिणे थे अठे लेन आओ। हाँ भाई। जणो मारी सिद्धि पूर्ण हो जाई। हवे। पूरी हो जाई और मारो काम हो जाई। हवे। तो राजा विक्रमादित्य घोड़े असवार होया है। आहा। और तलवार हाथ में लीनी है। अरे। रवाने दक्षिण दिशा ने होई गया है। हवे। धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करता करता ठेठ पूग गया। हाँ भाई। राजा विक्रम पैदल पैदल उठे गया है। हाँ भाई। क्योंकि मुर्दे ने लेन आणो। हाँ। आप उण मुर्दे ने ऊपर टंगियोड़ो देख्यो। ओहो। कह्यो है तो करी, आप देखो मसाणों में जावो। हाँ। जणो 100 में 50 आदमी ने डर लागे। हाँ। उठे जाव तो। हाँ भाई। क्योंकि बोरे मोय डर है कि भाई भूत खा जाई, पलीत खा जाई, अपने अठे कई है, उठे पानड़ो परो वाजे तो पन्नालाल काळजो फाड़ जावे। ओहो। इतो डर लागे। हाँ भाई। एन 100 में 50 आदमी जाता रे। हाँ। बोने बात रो डर को लागे। हाँ भाई। राजा विक्रम ने कोई डर लागे ही नहीं। हाँ। कई उठे नाग दुंदाड़ करे और कई सिलाटियों दे, ओहो। कोई सीटियों हुणीजे, हाँ भाई। दा दूं कारड़ो हुणीजे। ओहो। लेकिन राजा विक्रम रे मन रे मो कोई तरह रो डर नहीं हो। हाँ। वो एक मजबूत आदमी हो। अरे। कोई बात रो डर नहीं। हाँ। जा परो उण तलवार म्योन रे मोयने घाली है। हाँ भाई। क्योंकि तलवार तो पहला हाथ में ही। हाँ। तलवार उण म्योन रे मो घाल, उण झाड़के रे माथे सड़न ढूको। हाँ भाई। एनी भाई उण वेताळ ने लेन जातो रहूं, हेठो पटकूं माथो। ओ। बराबर ऊपर सड़न के भाई वेताळ ने हमें पकड़ूं। हाँ। उण समय में वेताळ दे नीसो। ओहो। वेताळ नीसो पड़्यो और देखे भाई अठी नीसो उतरन पकड़ दूं। हाँ। राजा विक्रम नीसा उतरिया ने पकड़न ढूका, उण समय में पासो ऊपर चढ़ गयो। ओहो। भळे माथे सड़िया उण झाड़के रे। हाँ। झाड़के रे माथे सड़न वो वेताळ नीसो पड़्यो ने विक्रम है जी माथे कूद गया। ओहो। माथे कूद ने उण जकड़्यो काबू। ओहो। पकड़न दे खवा रे माथे। माथे। हवे। खवा रे माथे ले परान रवाने होया। आहा। राजा वीर विक्रमादित्य पर दुख भंजन राजा। हवे। उण बेताळ ने लेन योगी कने जावण ढूका। ओहो। और बेते बेते उण बेताळ विक्रम ने बात करी। हवे। कह्यो रे विक्रम, आहा। थू मने हिदूर लेन जावे? हवे। तो के मैं आपने एक योगी कने लेन जाऊं। हवे। अरे उण मूर्ख योगी रे कहणे थू मने लेवण ने आयो रो। ओहो। वो योगी मूर्ख है। हवे। वो धूर्त है। हवे। अरे वो थारे मो धोखो कर देई। ओहो। वो आपरी सिद्धि करपीन सिद्धि काम में थारे माथे ही लेई। हवे। और थारे मो धोखो करी। आहा। थारे कने वो राज हड़प लेई। हवे। उणने बाद में वो थारो राज करी। आहा। और योगी रे माथे भरोसो कर दियो न थू मने लेन जावे। अरे। लेकिन राजा विक्रम थू बहुत बलवान राजा है। हवे। थू देवताओं रो न्याय कर दे। हाँ। और थारे इंद्र ने जको थू परास्त करे जेड़ो है। हाँ। और मैं तो कई हूँ, मैं तो बेताल हूँ। हाँ। मने थू ले जा सके, लेकिन मारो बसन है। अरे। थू बोल नी सके। अगर थू तो मैं अठूं थारे कोंधे माथूं पासो जा झाड़के रे माथे टंग जाऊं। हाँ। थू बोल नी सके। हाँ भाई। थने चुपचाप जाणो पड़ी। ओहो। आ ध्यान राखजे। हाँ। अगर थू बोलियो नी, हूँ पासो गयो नी। गयो नी। हाँ भाई। अगर थू नी बोलियो, हाँ भाई। तो थारा शरीर रा माथे रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं। हाँ भाई। राजा विक्रम कह्यो, नी बोलूं तो माथे रा टुकड़ा टुकड़ा कर देई, हाँ। बोलूं तो पासो जातो रही। हाँ, हाँ। हमें करो कई? हाँ भाई। आपे बोलो कोनी, कीकर वे देखो नी। हाँ। शरीर रा 100 टुकड़ा टुकड़ा करतो। हवे। वा भाई विक्रम उणे ऊंसायो ऊंसायो बुआ जावे। हाँ भाई। अन बेताल कह्यो, विक्रम, म्हारी बात हुण। हाँ। भौं खासी है। हाँ भाई। भौं खासी है, थूं मने ऊंसायो जावे, थारे माथे भार खासो है। हाँ भाई। तो आपे यूं करो, कोई बात मांडो। हाँ भाई। कोई बात करो। हाँ, हाँ। बेताल कहे कि विक्रम, मैं थने बात हुणावूं। हाँ भाई। उण बात रो थूं मनन कर, ज्ञान कर। अरे। और लास्ट रे मों हाँ भाई। थने उण बात रो उत्तर देणो पड़ी। हाँ, हाँ। सही न्याय करणो पड़ी। हाँ भाई। के आ बात सही गलत। हाँ भाई। हास कूड़ रो कहणो पड़ी। किणी गलती है बो कहणो पड़ी। विक्रम तो ही बोलो बोलो हुणे। हाँ भाई। तो उण बेताल बा बात हुणावणी हुरू करी। अबे। बेताल उण विक्रम ने कहे, विक्रम, हाँ भाई। म्हारी बात हुण। हाँ, हाँ। एक राजा रो कंवर हवे। और एक साहूकार रो लड़को। हाँ, हाँ। दोनों री गहरी दोस्ती ही। हवे। गहरी मित्रता ही। ओहो। बे हाथे रेवता, हाथे बैठता, हाथे उठता, बोरो हलण सलण दिनचर्या हैंग हाथे हाथे रहती। हवे। जेड़ी राजा रे कंवर रे दिनचर्या बीतती, हाँ। जेड़ी जेड़ी हाउकार रे लड़के री दिनचर्या बीतती। हवे। बे हाथे रेवता। ओहो। इयों करतो करतो पन्नालाल एक समय री बात है। हवे। बे दोनों हाँ। जंगल मोयने गया परा। अरे। और जंगल मोयने गया, उठे कई है कि एक देवी रो मंदिर हो। हाँ भाई। देवी रो मंदिर हो, उण देवी रे मंदिर में वो राजा रो कंवर गयो। हाँ, हाँ। माँ शक्ति रे मंदिर में। हाँ भाई। शक्ति रे मंदिर में जा हाँ। और देवी आगे प्रार्थना करण ढूको। हाँ, हाँ। हाथ जोड़न। हाँ भाई। हे देवी, हमें उण कहूँ कहे होई, आपे तो कने हां कोनी। हाँ, हाँ। भगवान जाणे। हाँ भाई। उण बा देवी रे आगे हाथ जोड़न ऊबो, जेड़े कोई लारे एक लड़की आई। ओहो। बा लड़की भी उण देवी रे आगे हाथ जोड़े। हाँ भाई। बा लड़की उण देवी री परम भगत ही। अबे। बहुत ही सुंदर लड़की ही। हाँ, हाँ। रूप री स्वरूप ही। हाँ, हाँ। इंद्र रे परी जड़ी ही। अबे। बा हाथ जोड़न ऊबी, उण राजा रे कंवर पासल फोरी। हाँ। पासल फोरी न पन्नालाल उण माथे नजर पड़ी। ओहो। कह्यो रे राम राम जितुआ। हाँ। आ लड़की अबे। और अठे आई कठूं? अरे। आज दिन तक एड़ी लड़की आपे देखी नी। ना भाई। राजा रे कंवर मन ही मन विचार कियो रे, अण लड़की रे हाथे आपे ब्याव नी करो। हाँ। तो अपने तो जीने में सार है को नी। आपे तो यूं ही मर जाओ। हाँ भाई। आपे जीन कई करो। अरे। अण के तो लड़की रे हाथे करो ब्याव, हाँ। के आपे मर जाओ। हाँ भाई। एड़ी बात करन वो बारे आयो। ओहो। बारे आन आपरे जको हाथे हो नी वो हाउकार रो लड़को। हाँ भाई। उणने कह्यो, भाई म्हारी बात हुण। अरे। बोलो। अण मंदिर रे मो। हाँ, हाँ। आज देवी मने तूठवान हुई। हाँ भाई। उण हाउकार लड़के के, कहूँ देखियो थे? हाँ भाई। मैं आ देखी एक लड़की ने। हाँ, हाँ। उण लड़की रे हाथे मैं ब्याव करूं, हाँ भाई। तो मैं इण संसार रे मो जीवतो रह सकूं। हाँ भाई। अगर इण लड़की रे हाथे मैं ब्याव नी करूं, हाँ, हाँ। तो इण संसार रे मो मैं जीवतो रूं को नहीं। नी। एड़ी बात करी हुआ भाई पन्नालाल। उण हाउकार लड़के कहे तो ब्याव कर दे। हाँ भाई। ब्याव कर लो लड़की रे हाथे। हाँ, हाँ। वे जान लड़की ने कहे, थू मोरे हाथे ब्याव कर। हाँ। बा लड़की एक असली बाप री औलाद ही। हाँ भाई। उण लड़की कई कह्यो हाँ भाई। के भाई मैं थारे हाथे ब्याव नी कर सकूं। अरे। अगर मारे हाथे आप ब्याव करणो चावो, हाँ भाई। तो थाने मारे पिताजी हूँ मिलणो पड़ी। मिलणो पड़ी, बात करनी पड़ी। हाँ भाई। अगर मारे पिताजी रो हुक्म वे, हाँ भाई। मारे पिताजी रो आदेश वे, हाँ, हाँ। तो मैं आपरे हाथे ब्याव कर सकूं। हाँ भाई। नी तो मैं आपरे हाथे ब्याव करूं को नहीं। नी। उण लड़की कह्यो, अन हाउकार लड़के ने बा बात ये लागी। अबे। उण राजा रे कंवर ने कह्यो, भाई, आ लड़की असली बाप री औलाद है। आ इयो कोई अपने थोरे मोरे कहणे हूँ अपने हाथे थोड़ी हम्बे आ। अबे। आ माइत मेली जठे जाई। हालो आपणे लड़की रे बाप हूँ बात करो। अबे। हुआ भाई पन्नालाल, बा लड़की तो आपरे उठूं घरे गई परी। हाँ, हाँ। अड़नू शाम री समय हुई। हाँ। एन वो साहूकार। अरे। और राजा रो कंवर। हाँ। दोई सीधा उणरे घरे गया। अबे। लड़की रे बाप रे घरे। हाँ। लड़की रे बाप हूँ जान रोमा सोमा करिया। ओहो। उठे बैठा। हाँ, हाँ। और लड़की रे बाप ने कह्यो कि भाई मैं राजा रो कोई कंवर हूँ। हाँ, हाँ। और ओ हाउकार रो लड़को है। अरे। मैं दोई आपरे घरे एक काम आया हूँ। हाँ। और मोरो काम आप होकारो दो। हाँ। और आप मोरो काम कर सको, बाकी तो बीजो अण संसार में कोई मोरो काम नहीं कर सके। नहीं कर सके। हाँ भाई। हुआ पन्नालाल, हाउकार लड़के कह्यो उण लड़की रे पिता ने। हाँ भाई। मैं आया हूँ थोरे लड़की रो हाथ मांगणे वास्ते। हवे। मोरे हाथे वो राजा रो कंवर है। हाँ। इणे हाथे आपरी लड़की रो ब्याव करणो है। हाँ भाई। जद उण पिता कह्यो। हाँ भाई। कि ए राजा रा कंवर है। अरे। जद तो मारा भाग ही खुल गया। हाँ। हमू बर है जको बेटी ने मांगणे आयो, मारे बेटी ने मांगणे। हवे। तो एड़ा तो मारा भाग कटे। हाँ। और उणने बे भाग्यवान लेखता। हाँ भाई। क्योंकि लड़की रो हगपण करणो पड़तो मोटे मोटे ठिकाणों में। हाँ। और उण बाप कह्यो, मारी लड़की रो हाथ मांगणे आया, एड़ा तो मारा भाग, मैं राजी राजी ब्याव कर देऊं। हवे। तो उण पिता हाँ। हुंकारो दियो और कह्यो, थोरी जौन बणान लेन आवरा। हवे। हुआ भाई, साहूकार न राजा रो लड़को दोई आप है जको उठूं निकलिया। हाँ। कह्यो, आपणे बीजो तो कहूँ जान बणाओ। अरे। कोई एक आधी रथ लो रो। हाँ। अन रथ में आप दोई बैठन हाल जाओ। थे तो बण जाओ बींद राजा और साहूकार बोलियो, मैं बण जाऊं थोरो पड़कन। पड़कन। हवे। थोने परणान लियाओ। हाँ। भाई बेटी रो बाप हुंकारो दे तो आपणे परणा दे उठे। हाँ। बाकी किणो काम है? हाँ। उठे के है कि राजा महाराजाओं ने तो खंडला रे फेरा दे देता पहला तो। हवे। हुआ बा, उठूं बारात रवाने करी है। हवे। लड़की रे पिताजी हाँ। उठे हैंग तैयारियों कर दी। ओहो। कटे तो जौन रा डेरा, हाँ। कटे ब्याव शादी रसणी, हाँ। किता मेहमानों ने कई जगह बुलावणा, हाँ। वे सब उण बेटी रे बाप बुलाए दिया। हवे। ढोल, नगारा, शहनाइयों, कई तरह रा उठे वाद्य यंत्र बाजे। ओहो। खुशी खुशी रा गीत गाईजे, गुलाल उड़े। हाँ। और गुड़ वेंटीजे। ओहो। पन्नालाल, धूमधाम उण राजा रे कंवर रो उण लड़की रे हाथे ब्याव करवाई दियो। ओहो। और लड़की रे बाप उण राजा रे कंवर ने कह्यो, जमाई राजा, हाँ भाई। एक मारो वसन है, मैं कहणो पोंतर गयो। हाँ भाई। मारी लड़की ओहो। देवी री भगत है, परम भगत है। हाँ भाई। और या तो कटी आपरी नगरी में देवी रो होणो चाहिए मंदिर, उठे जान करी सेवा पूजा। हाँ भाई। अगर मंदिर नी वे, हाँ। तो आपने देवी रो मंदिर बणावणो पड़े। हवे। देवी रो मंदिर बणा देवो। हाँ। एन तो मारे आ लड़की उठे सेवा पूजा करी। हाँ। आपरे घर रो काम करी, आपरी सेवा घणी करी पन्नालाल। हाँ भाई। तो पन्नालाल, बा बात हैंग उण राजा रे कंवर मंजूर करी। हवे। बात मंजूर करी, उणे जको बेटी रे बाप हंसती हंसती है जको आपरी बेटी री विदाई करा दी। ओहो। धन देवण में कमी नहीं राखी। अरे। बहुत सारो धन दियो। हाँ। गहणो, गोठो और रथ रे मों बैठा रवाने कीना। हाँ भाई। उण राजा आपरा सिपाही भेजिया हाथे। ओहो। चार पांच जणों ने। हाँ। के भाई, कई वो आपणे कोंकण बारे निकले, हाँ भाई। जेड़ तक अपनी लड़की ने पुगाई दो। हाँ। पसे जमाई राजा जाणे न अपनी बेटी जाणे। हाँ भाई। और जमाई राजा ने कह्यो, पासा भळे कदी अपने अठे मिलने भी आजो। हाँ भाई। हुआ भाई, बे रवाने होया है। हाँ। जमाई तो सड़िया है घोड़े। हाँ भाई। उण लड़की ने पालकी रे मों बणाई है। हाँ भाई। और पालकी लेन बे रवाने होया है। हाँ। लड़की ने पुगावण वास्ते। अरे। के भाई कोंकण बारे तक तो पुगा दो, पसे जमाई राजा आप ही घोड़े मां साड़ लेन जाई। हाँ भाई। अन अपनो कायदो बणे। हाँ। हुआ बे रवाने होया है उठूं। हाँ। पण देखो तो खरी। हाँ। के जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। कोई। कोटि जतन करते फिरो पण अणहोणी नी होय। होय। हाँ। जकी कर्म रे मों लिखियोड़ी है नी बा पन्नालाल, उयो ही रे। हाँ। उठे रस्ते रे मों लुटेरा बैठा। ओए। हाथों रे मों तलवार लिवड़ी, धारिया लिवड़ा। हाँ। अड़दू उण बींदणी ने पालकी लिवड़ी, बींद राजा ने आवता देख्या। हाँ भाई। एन बो सोरटो मन में विचार देख्यो रे राम राम। हाँ भाई। इतो गहणो पहरियोड़ो न आ लुगाई कोण? ओहो। इने लूट लो। हाँ भाई। इनो गहणो जेवर हैंग लेन जाता रो। हाँ भाई। और ए जका हाथे आवे जो खत्म कर देवां। हाँ भाई। हुआ बे कांकड़ रे माथे ही बैठा हा। ओहो। उण कांकड़ रे माथूं बे सिपाही तो पासा रवाने हो गया। हाँ, हाँ। अन बा पालकी उठे नीसी मेली। हाँ भाई। पालकी नीसी मेली और वो राजकुमार घोड़े रे माथे हो। हाँ, हाँ। साहूकार कने कने पाळो बे हो। हाँ भाई। जड़े बे लुटेरा उठूं ले छुरियों धारियां निकलिया। हाँ, हाँ। लुटेरा उठूं निकलन है जको उण लड़की रे घेरो घालियो। ओए। खासा जणा हा। हाँ, हाँ। और उण राजकुमार रे घेरो घालियो। हाँ भाई। उण साहूकार रे घेरो घाल दियो। हाँ। लड़की रे जका नाक रे मों नथड़ी। हाँ भाई। अठे टीको। हाँ, हाँ। कानों रे मों लोळिया पेरोड़ा। ओहो। हैं, झेला पेरोड़ा। हाँ भाई। गळे रे मों नवसर हार। हाँ। कंठी। हाँ भाई। तेड़ियो। हाँ। पगों रे मों पायलों। हाँ भाई। कड़ियों में कणदोरो। हाँ। आप जाणो एक रत्ती भर ई होनो उण लड़की रे माथे छोड़ियो को नी। पूरो ही पूरो बे लुटेरा लेन गया। गया। और बे लुटेरा धनमाल हेंग ले गया। एन राजकुमार रो माथो धड़ूं अलग कर दियो। अवे। एन उण हाउकार रो माथो धड़ूं अलग कर दियो। अलग कर दियो। हाँ। पन्नालाल, बे धड़ केड़ा पड़िया उठे, खून खेंकार हो गया। ओहो। पण जठे हाउकार खत्म होयो, हाँ भाई। हाउकार रे धड़ रे कने माथो पड़ गयो राजकुमार रो। हाँ भाई। राजकुमार रे धड़ रे कने माथो पड़ गयो हाउकार। हाँ, हाँ। आपस रे मों माथा सेंज हो गया। सेंज हो गया, यूं सेटी सेटी पड़िया। हाँ भाई। बा लड़की उण लुटेरों कनूं दाऊजी करन छोड़ा। हाँ भाई। रवाने हुई, सीधी है जको आपरे पति देव कने आई। हाँ, हाँ। लेकिन पति देव अन बो साहूकार तो दोई माथा धड़ूं अलग पड़िया कियोड़ा। हाँ भाई। दोई खत्म हो गया। हाँ। अब करे कांई? हाँ भाई। देखो तो खरी, केड़ी उण लड़की रे मों हुई है। अवे। और राजी खुशी पिताजी आपरे लड़की ने ब्याव करन रवाने करी, सैनिकों रे हाथे पालकी पुगावण मेल्या। अवे। और रस्ते रे मों आ बिना बीती। अवे। लड़की मन में विचार कियो रे आपों रे जीन कहूं करनो। अवे। आपे मर जाओ जीवता ही। हाँ। अण संसार रे मों लड़की है जको तेल एक बार ही चढ़े। अवे। एन आपो रो ब्याव अण लड़के रे हाथे गयो, लड़को वे गयो खत्म। अवे। तो आपे है जको आत्महत्या कर दो। ओहो। बा तलवार पड़ी उठे। हाँ। बा तलवार लीनी है। अवे। और झाड़के रे तलवार भड़ाई है। हाँ। आप यूं पेट भड़ान के हमें आपे है जको यूं जोर हूं अपने पेट रे में घुसा दो। हाँ। बा तलवार घुसावण ढूकी, उण समय रे में देवी प्रगट हो गया। हो गई है। हाँ। देवी प्रगट होन कह्यो रे कांई करे बाई थू? हाँ। थारी जान क्यों गमावे? ओए। थारे में तकलीफ क्यों हुई? ओए। जद उण लड़की देवी हमें हाथ जोड़िया है। ओए। कह्यो, हे माँ, मारे मों केड़ी अबकी पड़ी है, देख। हाँ। थे हूँ कोई सोनी नहीं है। ओए। मारो पति है, ओए। जको धरती रे माथे पड़ियो है। हाँ। पति रे हाथे हो जको ई धरती रे माथे पड़ियो है। ओए। ए दोई खत्म वे गया तो मैं किणने भरोसे? हाँ। मूं ई मारे हो आत्म है जको आत्महत्या कर दूं। ओए। मूं ई मारे खत्म हूँ। ओहो। हुआ भाई पन्नालाल, देवी कह्यो, भाई थू नेसो राख। हाँ। थू खत्म मती हो। ओए। खत्म क्या वास्ते वे? हाँ। थू मारी आराध्य है, मैं थारी आराध्य हूँ। ओए। थू मारी भक्ति करे, मैं थारे अर्श फर्श हूँ। हाँ। थू है जको आत्महत्या मत कर। ओए। थारे पति ने मैं जीवतो कर दूं। ओए। लड़की कहे, मारे पति ने जीवता कर दो। ओए। तो कहे, हाँ, जीवन दान दे दूं। लड़की ने कहे, जा थू आप आपरा माथा जोड़ दे। ओए। माथो जोड़ दे धड़ रे माथे। हाँ। और मैं थारे पति ने जीवतो कर दूं। ओए। लड़की मन रे मोय जको घबराई गई। हाँ। एकदम यूं होश हो। ओए। और उण घबराहट रे मारी बा बैठी हुई। ओए। बैठी होन पन्नालाल बे जको माथा ले परा धड़ रे जोड़ दिया। ओए। उण जगह लड़की री बहुत ही बड़ी भूल वेगी। हाँ। भूल यूं हुई। हाँ। जको आपरे घराधणी रो माथो हो, हाँ। वो हाउकार रे धड़ रे जोड़ दियो। ओहो। एन हाउकार रो पन्नालाल माथो हो, जको आपरे घराधणी रे जोड़ दियो। जोड़ दियो। हाँ। धड़ छेंज गया और माथा ही छेंज गया। हाँ। देवी उठे वरदान दियो जको दोनों ने जीवता कर बैठा कर, देवी तो आपरे गई परी। हाँ। देवी उठूं है जको अलोप वेगी, अंतर्ध्यान वेगी। अरे। और दो ही आदमी बैठा होया। हाँ। राजकुमार माथो हो, जको हाउकार रे धड़ रे माथे हो। एक बीजे रा कपड़ा जोवे, माथो देखे नी, छेंजे छेंज लागे, यूं कीकर है? ओए। बा लड़की भी असमंजस में पड़गी। ओहो। बेताल विक्रम ने कहे, विक्रम, ध्यान लगा ने हुणजे। हाँ। बा लड़की असमंजस में पड़गी। हाँ। हमें उण लड़की रो पति कुण? अरे। बा किए आदमी ने पति माने? हाँ। आपरे पति रे शरीर में, कपड़ों में जोवे जणो तो पति लागे, लेकिन माथो हऊकार रो। हाँ। और आपरे पति रे हमें जोवे, माथे हमें जोवे, पण धड़ उण हऊकार रो। ओहो। करे कऊं? हाँ। हमें उणो पति कुण? हाँ। जड़े वो साहूकार जके रो, साहूकार रो माथो हो नी। हाँ। धड़ तो हो राजकुमार रो, हाँ भाई। माथो हो साहूकार रो। हाँ। उण हऊकार जान हाथ पकड़ियो। हाँ भाई। कह्यो, राणी, म्हारे हाथे हाल रवाने हो। हाँ भाई। बा उठे जको ऊभी। हाँ, हाँ। मन में विचार करे रे, मैं जाऊं किणे हाथे? अरे। म्हारो न्याय कुण करे? हाँ। भाई, म्हारो पति तो हो जको, माथो है जको तो पति वे जणो तो धड़ हऊकार रह गयो। हाँ भाई। और धड़ वे जको पति वे तो माथो हऊकार रह गयो। हाँ। हमें मैं आखिर में किणे लारे जाऊं? अबे। बा लड़की यूं विचार करे, उण बेताल, हाँ। उण विक्रम ने कह्यो, हाँ। के विक्रम, बताओ। हाँ। उण लड़की रो असली पति कुण है? और बा लड़की किणे हाथे जाई? अबे। और न्याय थने करणो पड़ी। अबे। सही न्याय। हाँ। और मने ठा है, अण पृथ्वी रे माथे थे हूं बड़ो कोई न्याय करण वालो नहीं है। ओहो। बहुत ही बढ़िया न्याय करे थू, देवताओं रो न्याय भी थे कियो। हाँ। और अच्छो न्याय करे थू। अबे। हमें थने बतावणो पड़ी। अबे। बा देवी तो बने जिंदा करन गई परी। ओहो। उण लड़की रो पति कुण? अबे। हमें वो लड़की तो एक ही, हाँ, और दो ही पति बण्योड़ा हा। हाँ। हऊकार री तोणे एन राजकुमार री तोणे। ओहो। हऊकार के आ औरत म्हारी है, हाँ। राजकुमार के औरत म्हारी है। हाँ भाई। हमें उठे अड़ोसी पड़ोसी में कोई देख ले लोग, बे बोरो न्याय नहीं कर सके। हाँ भाई। बेताल बा बात हुणी। हाँ भाई। बेताल बात हुणन, बेताल बा बात करी, हाँ। विक्रम बा बात हुणी। ओहो। और विक्रम एड़ी बात मन रे मों कीकर दबा सके। हाँ भाई। पण विक्रम कह्यो, भाई, हाँ। अब नी बोलो। हाँ। नी बोलो तो अपने जको माथे रा टुकड़ा टुकड़ा कर देई। हाँ। अगर बोल गया, हाँ भाई। न्याय सही कर दियो, ओहो। तो पासो जातो रही। हाँ भाई। लेकिन हमें करो कांई, विक्रम तो के हमें कहो तो कहूं करो। हाँ भाई। बेताल के झटाझट जवाब दे। ओहो। फटाफट जवाब दे। हाँ भाई। मने ठा है तू जवाब सही देई। हाँ। लेकिन थे सही जवाब दियो तो मूं पासो जातो रहूं। हाँ। और नहीं जवाब दियो, थारा जको माथा रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं। कर दे। हाँ। जद विक्रम बोलियो, हाँ भाई। ए बेताल, म्हारी बात हुण। हाँ। बा लड़की रो असली पति कुण है? अपणो ओ शरीर है। हाँ भाई। ओ शरीर रो हाथ हलावणो वे। हाँ। हाथ पासो यूं भेळो करणो वे। मुट्ठी भीड़नी वे। हाँ भाई। मुट्ठी खोलणी वे। हाँ। तो हेंगो ने हुक्म कुण दे? हाँ भाई। ओ माथो। हाँ। शरीर रो जको मेन हिस्सो है, जको माथो है। अण शरीर री पूरी शक्तियों, ओहो, इण माथे रे मों है। अबे। और जको भी इण शरीर रे माथो आदेश दे, हाँ। जई ओ शरीर करे। हाँ। तो उण विक्रम बेताल ने कहे, बेताल, हाँ भाई। म्हारी बात हुण। अरे। जको माथो राजकुमार रो है, हाँ भाई। बो ई उण स्त्री रो असली पति है। हाँ भाई। शरीर भले ही साहूकार रो वो, ओहो। शरीर रो कांई लेणो देणो नहीं है। भले ही शरीर साहूकार रो वो, लेकिन माथो जको राजकुमार रो है, हाँ। वो माथो है जको उण लड़की रो ओरिजिनल पति है। हाँ भाई। आ बात हुणते ही बेताल ने बा बात माननी पड़ी। हाँ भाई। बेताल मन में देखियो, रे विक्रम, थे तो बहुत ही बढ़िया और सही जवाब दियो। हाँ भाई। वाकई में थू है कोई न्यायिक आदमी। ओए। और थारे जैड़ो न्याय अण पृथ्वी माथे कोई नहीं कर सके है। लेकिन एक बात री थे भूल कर दी। हाँ भाई। तो पोंतर गयो। हाँ, हाँ। पोंतरियो यो। थे जवाब देने वास्ते तू बोल गयो। हाँ भाई। और मैं थने कह्यो नी। हाँ भाई। तू बोले मती। अगर तू बोलियो तो हूँ पासो जातो रहूँ। हाँ भाई। हमें थू तो बोल गयो, हाँ। और मूं तो मारे जाऊं पासो। पासो। हाँ। इयों कर वो वेताळ तो उण विक्रम रे माथूं उड़ गयो। ओहो। उड़ने जको दौड़तो दौड़तो पासो जान उण झाड़के रे माथे बैठ गयो। हाँ। पन्नालाल 4 कोस भुआं। हाँ। 2 कोस आया जेड़े तो बा बात करी। हाँ। पण देखो तो खरी, 2 कोस आयोड़े ही वो पासो गयो रो। हाँ भाई। विक्रम तो उठूं रवानो होयो पासो। हाँ भाई। के थने मैं छोड़ूं नी। हाँ। आज थने मैं ले नी जाऊं। हाँ भाई। एन थने लेवणे आयो और लेन जाऊं। हाँ। तो विक्रम वो पासो लेवणे वास्ते जावे। हवे। और पासो जान उण बेताल ने पासो खवे घाले। हवे। आ है बात जकी आपे भाग नंबर 2 में हुणाओ। ओ 1 नंबर भाग तो अठे हीज पूरो होयो। एन पन्नालाल अपने हैंग भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है कि आपने आ बात केड़ी लागी और उम्मीद करो अपने भाई सैणों ने आ बात बढ़िया लागी वेला, आसी लागी वेला। और अगलो भाग अगर आप हैंग हुणनो चावो तो कमेंट बॉक्स में आप जरूर लिख लीजो। आपरे वास्ते अगलो भाग अगले दिन लेन आवाला। और हुंकारा अपने हाथे दे रिया हा पन्नालाल, मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। और इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो इण SBG Marwari YouTube channel ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। उणूं कई वे, आपे अठे वीडियो अपलोड करता थका आपरे मोबाइल स्क्रीन माथे नोटिफिकेशन पहुंच जावे। उण नोटिफिकेशन हूं आप हैंगों पहला इण वीडियो ने देख सको हो। अगर आप फेसबुक माथे इण वीडियो ने देख रिया हो तो फेसबुक पेज ने भी